डालते हैं उसमें चटनी में? अदरक, लहसुन, मिर्ची, नमक, धनिया। तो देखत हो, माठ रख, माठ रख। जब भी आओ तो एती देख सकत हो, पोंगरी मिलही बजाए बर। स्टाइलिश स्टाइलिश आप मन ला मस्त मस्त झूमर आप मन ला एती देखे बर मिलही। काफी सुंदर आवाज एकर मन के। देखो, काफी सुंदर तरीका ले इंद्रधनुष दिखही, रेनबो कथे तेला अंग्रेजी में, वो रेनबो दिखत होही आप मन ला हमर सिन्हा गुरु जी के। देखाबोन कैसे टाइप के एकर पोज देथे, संगवारी हो। अब बड़ा के मजा, मूंग बड़ा हर का। डोंगा में बैठे हन, ये रे मांझी, ले चल नदिया के पार। डोंगा हमारा डोंगा हिलेला। भाई, क्या झरना है ऐसे। तो देखो, अपना काफी सुंदर नजारा, मस्त है। मोर ब्लॉग में आप मन के स्वागत है और साथ में है हमर साथी मन ह आज विशेष प्रयोजन से आए रहेन, हमन ह लोहांडीगुड़ा चित्रकूट उसड़ी बेड़ा में। तो बताबोन काबर आए रहेन तेला, और बातचीत करबोन आप मन से। साथ में है सर मन है हमर साथ में, कोमल सर है, कुणाल सर है, और अभी मिले हैं राकेश सर से और चंद्रवंशी सर। तो मिलाबोन, वो भी सर मन हेबे साथ में, और चलथन अभी चित्रकूट साइड। ये तो राउंड के बारे में बात करम, तो आठवां नौवां राउंड हो जाही लगथे। तो फिर अभी चलथन, वो बात करबो, आप मन ला बताबो कि काबर आए रहेन आज। तो ट्राइबल फूड सेंटर, तो यहाँ काय मिलथे, थोड़ा पूछथन। ये बस्तरिया ट्राइबल फूड सेंटर में का मिलथे? ऑर्डर देने से चापड़ा चटनी, मंडिया पेज, आमट, खाना भी मिलता है। तो का का प्राइस ओकर, रेट वेट? हाँ? 20 रुपए चापड़ा चटनी। चापड़ा चटनी क्या होता है? चीटी का जो रहता है ना। अच्छा, चीटी का चटनी। ए, सुन। आमा चाटी। हाँ, आमा चाटी। लाल चाटी। अच्छा, वो माटरा, माटरा। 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 यस। अच्छा, अच्छा। रखा है का चाटी का? नहीं। अच्छा। और तो ऑर्डर देने से बनता। अच्छा, ऑर्डर देने से। तो कहाँ से लात हो ओला, चाटी ला? जंगल से। जंगल से लाते हैं और फ्राइडे को मार्केट होता है ना, वहाँ से खरीद के लाते हैं। तो जिंदा रहते हैं, मर जाए रहते हैं? मरे रहते हैं। मरा वाला। उसको पीस के खाते हैं कि ऐसी? पीस के। पीस के खाते हैं ना। पीस के। क्या डालते हैं उसमें चटनी में? अदरक, लहसुन, मिर्ची, नमक, धनिया। तो देखत हो, माठ रख भी यहाँ चटनी बनथे। आमट। माड़िया, माड़िया का, माड़िया, मड़िया। मड़िया पेज, ओकर का रेट है? ऐसी है। ओला भी बनाना पड़थे? हाँ। अच्छा, चलो ठीक, धन्यवाद जानकारी के लिए। तो एती बढ़िया जबरदस्त टाइप के तुमला घूमर घामर सब मिलही। एती मिलही आप मन ला ये सब फल्ली और ये धूप, तीर तरवार। तो काफी सुंदर सुंदर तरीका ले यहाँ कलाकारी है जो यहाँ आप मन ला नजर आही। काफी मस्त। हमर नवा संगवारी, कहाँ होगा? लोहांडीगुड़ा में। हाँ, बकावंड, बकावंड, बकावंड के। का नाम है सर अपन के? रामकृपाल साहू। रामकृपाल साहू। गंगबेर। डोमेंद्र गंगबेर सर है। और एती देखाबो, किसम किसम के, मतलब भांति भांति प्रकार के काफी सुंदर तरीका ले यहाँ एती आप मन ला फूल वगैरह मिलही। जब भी आओ तो एती देख सकत हो, पोंगरी मिलही बजाए बर। स्टाइलिश स्टाइलिश आप मन ला चश्मा मिलही, चश्मा भी देख सकत हो। चलो, तो काफी सुंदर तरीका ले यहाँ कलाकारी देख सकत हो, बस्तरिया कलाकारी। ऐसे तलवार ला घर में सजाए बर हरे है। हाँ, घर में सजाथे। कतेक रेट है दाई एकर? 140। तिखुर, तिखुर, ये तिखुर, बस्तरिया तिखुर, काफी सुंदर से, सादा सादा दिखत है, बढ़िया मस्त। एती पूरा लगे है तो सब चित्रकारी, कलाकारी एकर मन के जो है मस्त। कोकड़ा मन देखत है। एती तीर कमान, धनुष बाण, बस्तरिया मन के पहचान तीर कमान। तो ये हरे चितरी केरा, तो चितरी केरा एती देखे बर मिलही आप मन ला। मस्त सुंदर तरीका ले अभी आज माहौल थोड़ा अच्छा लग रहा है। संगवारी हो, आज के कार्यक्रम में कुछ मजेदार होने वाला है। आज तो आज के दिन भी कुछ नया देखने मिलेगा आज। तो ओती देखबो ना, अभी बस्तरिया कलाकार मन है और थोड़ा बाजा वाजा धर के आए, तो बाजा वाजा भी थोड़ा देखबो। और हाँ, शूटिंग करत होई तो शूटिंग हम कर लेबो, है ना? तो पहुंच गए संगवारी हो हमन ह चित्रकूट में, और चित्रकूट के राउंड तो भारी लगाथन वैसे हमन ह। और जैसे बताथन आप मन ला कि आज के प्रयोजन, तो आज हमन ह सांसद माननीय श्री दीपक बैज जी से मिले बर आए हन। कुछ कारण रहिसे, कुछ काम रहिसे, तो विशेष प्रयोजन से आज हमन ह आ रहे हन। अब आप मन ला दिखावत हन हम ह स्वच्छ बस्तर, ये देखो स्वच्छ बस्तर मस्त, और ये सुंदर तरीका ले जो है बस्तरिया वेशभूषा में आप मन ला मिलही बाजा गाजा के साथ में। सुंदर तरीका ले जो है यहाँ बस्तरिया परिधान में अपन ला बस्तर के जो आदिवासी जो है, बस बाजा गाजा के साथ में और सर में जो है सींग वाला मुकुट पहन के काफी सुंदर जो है। अच्छा, तो छत्तीसगढ़िया सबले बढ़िया के जो है विशेष नारा सुने बर यहाँ मिलत है। संगवारी हो, देखे, तो ओला देखे रहेन हमन, जेला देखे रहेन तेला बस ये चित्रकूट में हूँ देखत हन। तो फिर ये फोटो शूट के एरिया, एती आप मन ला पूरा फोटो शूट करत नजर आही। एती भांति भांति किस्म के, भांति भांति प्रकार के लोगन मन जो है एती आए थे। संगवारी हो, आप मन ला डोंगा देखाहूँ, डोंगा में एती देखू आदमी मन ह पूरा बैठे हे। और ओकर बाद देखाहूँ एक ठन अउ डोंगा, एती देख लो। त संगवारी हो, देखो कि आप मन ला एती इंद्रधनुष दिखी, रेनबो कथे तेला अंग्रेजी में, वो रेनबो दिखत होही आप मन ला, हमर वीडियो के माध्यम से मैं देखात हूँ, मोला थोड़ा थोड़ा नजर आत हे। और जलप्रपात, और संगवारी हो, जेन नदी ला आप मन ह इंद्रावती के नाम से जानथो, उही नदी हरे ह, और जेला भारत के नियाग्रा कहे जाथे। चित्रकूट जलप्रपात सबसे चौड़ा जलप्रपात कथे ना, सबसे चौड़ा जलप्रपात इही हरे, चौड़ा जलप्रपात, जेला हम ह आप मन ला बरसात के दिन में आ रहेन त काफी जलधारा आप मन ला देखा रहेन। अभी थोड़ा कम हो गए हे, लेकिन ये इतना तो आप मन ला नॉर्मल सीजन में देखे बर मिलही। और एती देखो, आप मन ला जब भी डोंगा चढ़ना है तो एती नीचे में जाहू, नीचे में जाके आप मन ह 50 रुपये पर हेड ना, 50 रुपये पर हेड देके आप मन ह डोंगा चढ़ सकथो। तो काफ़ी सुंदर तरीका ले एती जो है बोटिंग होत हे। और काफ़ी सुंदर, काफ़ी मस्त। लता मैडम है, रोशनी मैडम है, और रोशनी मैडम के एकदम प्यारा से प्यारी से का हरे? हाँ? बेटी है। तो ये बेबी हरे। गलती से मैं एक ठन वीडियो में बेबा ला बेबी कह परे। तो हाय, हाय। हाँ, देखो, हाय भी करत हे। और ये भी एंजॉय करे बर आए हे चित्रकूट जलप्रपात में। तो चल, फोटोशूट सिन्हा गुरुजी के देखाबन कैसे टाइप के कर पोज देथे, कैसे एक्शन है। तो काफी सुंदर तरीका ले आधा एती देखत, आधा ओती देखत हे। तो आज हरे संगवारी हो छुट्टी के दिन, और छुट्टी के दिन में जो है काम बुता नहीं रहे। तो आज जो है चित्रकूट आ जाथे लोगन मन ह, तो आज भीड़ भाड़ थोड़ा दिखत हे, सैलानी मन के जो है कमी नजर नहीं आथे। चित्रकूट के सौभाग्य, तो ये मोला, ये चित्रकूट के सौभाग्य कि हम नहीं ये चित्रकूट के सौभाग्य है कि हम गुरुजी मन यहाँ चार पांच बार आगे। चार पांच बार। काफी मनोरम दृश्य, और जोन प्रकृति प्रेमी होही, शानदार। तो वो जरूर आही यहाँ देखे बर। तेकर ही मन बार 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 यहाँ आवत हन। काफी भीड़ नजर आही एती देखो, जो पर्यटक मन हे अपन फैमिली के साथ टाइम स्पेंड करत हे, समय बितात हे, तो काफी सुंदर, काफी अरे सुंदर है, सुंदर। है ना? तो काफी मस्त जगह है। आप मन जब भी आथो तो बस्तर आथो, तो बस्तर आहू तो चित्रकूट घूमे बर जरूर आओ। मस्त जो है आप मन ला झरना देखे बर मिलही, वाटरफॉल देखे बर मिलही, सुंदर जगह। ऐसी जगह हमको देखे मिलथे छत्तीसगढ़ में, ऐसी जगह मन है। आप मन ला अगर प्राकृतिक सौंदर्य जो है ओकर आप मन ला ओकर आनंद लेना है तो जरूर आप आओ चित्रकूट जलप्रपात में। और संगवारी हो, आप चित्रकूट आओ और ऐसे फोटो शूट ना हो तो गलत बात हो जाथे, काबर कि अतेक दूर कोन आही बार बार, नहीं तो ये बात हो नहीं सके, काबर कि वो सेल्फी मास्टर के नाम से जाने जाथे। पांगन सर के सरकार बनही तो वन वे से टू वे हो जाही, काबर कि अभी नेचर ट्रेल हार्दिक स्वागत। तो चलत हन अभी एती, एती आप मन मिल जाही चना, नटा, पापड़ी, फल्ली और तमाकू माकू हो, जखना कोई कमी नहीं। तो एती जात हन हमन सीढ़िया में और सीढ़िया ले नीचे उतरत हन। काफी सुंदर है जगह जो है, काफी मस्त। आप मन ले जात हन हमन ह, जेती डोंगा चलत हे, जेती बोटिंग होथे, ओती ले जात हन। वाह, मस्त नजारा यार। हाँ, हाँ, ये पूरा रद्दा खाली का। चलो। तो हमर शॉर्ट मूवी के देखाबो हमन ह, संगवारी मन सब आवत हे, एती उतरत हन नीचे में सीढ़िया। ये मस्त जगह है, काफी सुंदर जगह एकदम, प्राकृतिक जगह। ऐसे जगह में जरूर आओ। और एक नट्टा खाए के मोला सौभाग्य जरूर प्राप्त होही, लागे सके है से। सुरुस, सुरुस दादा, एकदम टेढ़ा टेढ़ा ला ले। तो अभी संगवारी हो नट्टा के मजा, भारी जो है टेढ़ा टेढ़ा नट्टा ही से, ओकर टेढ़ा टेढ़ा नट्टा के मजा। और एती अपना नेचर ट्रेल चित्रकूट, मस्त नजारा यार एकदम यार। लेकिन भाई, अरे, खाली खाओ, खाली चीज, नया चीज तो नहीं है, सब जानते हो। काबर कि सब पढ़े लिखे हो। चित्रकूट में एक ठन का बने हे, एक ठन देखो स्टैचू, पहाड़ी मैना के, जेला राजकीय पक्षी कथे, हमर छत्तीसगढ़ के राजकीय पक्षी पहाड़ी मैना। ओकरे आप ला, अच्छा, तो हमर साथ में है गुरुजी, जोन कहा थे कि आज पता नहीं चलत हे, मौसम काफी अच्छा है, नजारा भी काफी अच्छा है, देखे बर मिलही। और हम दिखा रहे हैं राइट साइड से, लेफ्ट साइड से। तो आज हमर जो ब्लॉग में आप ला, एती देख लो, एती एक ठन बोर्ड है, एती चित्रकूट जलप्रपात देख सकत हो, चित्रकूट जलप्रपात। अथरा पथरा ला तुमन ला पार करके एती जाए बर पड़ही। एती चुरत हे भजिया, तमाम किस्म के भांति भांति प्रकार के अजिया भजिया, गुलगुला भजिया एती आप मन ला देखे बर मिलही। ये दो ना। ये बड़ा हरे, कैसन बड़ा हरे? उर्दी मतलब उड़ीद के बड़ा हरे का? हाँ, उड़ीद बड़ा हरे। उर्दी बड़ा हरे, हाँ। और अभी लेवत हन उर्दी बड़ा ला। मूंग बड़ा का? हाँ। अरे वाला? अच्छा, तो ये आप मन देख सकत हो, काफी सुंदर मस्त एती दिखाबो अपना नजारा। काफी मनोरम, काफी सुंदर। एती देखो, काफी सुंदर, मजेदार जो दृश्य एती देखे बर मिलही आप मन ला। एती जलप्रपात के जो मजा है, वो आप मन ला नीचे से आही। तो एती होही बोटिंग। भीड़ देख सकत हो, रविवार के दिन, संडे, खाली पीली जो लोगन में। म खतरा उतरिस लइका, भारी बेर ले पानी खेलत हे हा। खतरा मतावत पानी ला। हाँ, लोड है? लोड है, लोड है। लोड है, लोड। हाँ, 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 हाँ। देखत हो, अभी बोटिंग करत। हमरो थोथना मन ला दिखा। तो थोथना मन ला देख सकत हो सबके। काफी सुंदर तरीका ले। भी दिखाओ ना। उन बाटे। तो ये बाटे भी देखो, ये बाटे भी मस्त सैलानी मन के भीड़। हाँ। और एती खड़ा नहीं होना है कहाथे, लोड पाड़थे, load, load. No, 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 no. एती जाबो, एती झरना के तीर, है ना? भारी मजा अउ भारी आनंद, काबर की बोटिंग करत हन, डोंगा म बैठे हन। ये रे मांझी, ले चल नदिया के पार। डोंगा हमारा डोंगा हिलेला। देख सकत हो कि अब झरना के पास मा, काफी पास मा। थोड़ा सा दिखाबो आप मन ला, मस्त यार। एकदम झरना के तीर मा ले जाही, सटा लेबे, सटा लेबे, जते। ये झरना जो काफी पास से आप मन ला दिखा। ओ भाई, क्या झरना है। तो ऐसे कहे जाथे, लेकिन मजेदार झरना के दृश्य आप मन ला हमर ब्लॉग के माध्यम से बने रहू संगवारी हो मोर ब्लॉग मा। ऐसने ही आप मन ला मनोरम दृश्य जो प्रकृति के गोद मा बसे जो पानी हो गया, पानी हो गया, पानी आ गया, पानी आ गया। चल तो, चल तो, चल तो, एती देख, एती देख। काफी मस्त नजारा आप लोग देखा पाएंगे। तो संगवारी हो, लोड बढ़त हे, पानी ह ज्यादा बढ़त हे। आप मन देख सकते हो, आप मन देख सकत हो, पानी डोंगा म आवत हे। ये देख, खदबिद, खदबिद। तो काफी एंजॉय भरा। ए मन हरे नौका विहार सहकारी समिति चित्रकोट के। ओ, ये देखो, ये देखो, अपना काफी सुंदर नजारा। मस्त है। मजा आइस, काफी एंजॉय भरा जो पल रहिस हे, आप मन के साथ शेयर करे हन, तो आप मन बने हो हमर ब्लॉग के साथ मा, तो ज्यादा से ज्यादा लाइक करहू हमर ब्लॉग ला, ज्यादा से ज्यादा शेयर करहू, और अच्छा लागी तो कमेंट जरूर करे करो। कमेंट करे बर अपन हा का करथो, कंजूसी करथो, तो पैसा थोड़े लागथे जी कमेंट करे में। तो से दिखाबो, इही डोंगा में गए रहेन अभी हमन हा, और काफी मजा करेन। ए दे हमर संगवारी भाई आए, कहाँ ला होगा? कोंडागांव के भाई मन हरे, वो भी जावा सीटी मार, एक बार सीटी मार के बताओ ना। हाँ, सीटी मार, सीटी है ना, सीटी वाला। तो एला मिले है सीटी वाला जैकेट, अभी फर के सीटी मारी। वाह, जबरदस्त। डोला बैठना है, जाओ, जाओ, जाओ। तो मिलबो ऊपर साइड में, फिर आप मन ला दिखाबो यहाँ के जो दृश्य है, यहाँ के जो प्रकृति के जो नजारा है, प्रकृति के गोद में बसे ये जो छत्तीसगढ़ के पावन धरा चित्रकूट, जेला नियाग्रा कथे, ऐसे बताए गिस हे, गुरुजी बताइस हमला। तो काफी सुंदर नजारा देखे बर यहाँ सैलानी मन के भीड़ जो है आतेच हे। तो देख सकत हो आप मन, चित्रकूट आहू तो नौका विहार साइड आप मन जरूर आओ। मजा जो है ये तरफ भारी अच्छा है, आनंद संगवारी हो। भीड़ आप मन ला दिखाबो। तो संगवारी हो, आज के जो भ्रमण है, मिलाबोन भारत यात्रा में जो निकले हुए भाई मन सन में। तो पूछथन कहाँ कहाँ एकर मन के जो है, कहाँ से हो भैया आप मन? भैया मैं कोरबा से हूँ। कोरबा से है भैया मन, एकर देख सकथो, ऑल इंडिया ट्रेवलर भारत यात्रा, और भैया के यूट्यूब चैनल भी है। चीनू टंडन करके अपन जरूर चैनल ला सब्सक्राइब करो। और पूछबो कहाँ कहाँ के अभी यात्रा चलत हे? भैया, हम लोग परसों नाइट में हम लोग निकले, कोरबा से निकले। अच्छा। और उसके बाद फिर नाइट में अपन स्टे किया धमतरी में, गंगरेल में अपन स्टे किया। नाइट में हम लोग कहीं पे भी होटल नहीं लेते, खुद का टेंट लगाते हैं, खाना बनाते हैं, सोते हैं। और हम लोग यहाँ से निकलेंगे चेन्नई। अच्छा। चेन्नई के बाद पौंडीचेरी, पौंडीचेरी रामेश्वरम, रामेश्वरम कन्याकुमारी, फिर टोटल तमिलनाडु, टोटल अपना केरल, मतलब पूरे राज्य को अपने कवर करके। तो लगभग कतेक किलोमीटर के जो है अपन के जो है रही? हमर सोचे हन भैया, लगभग 4 महीना तक ले चलबो हमन। 4 महीना? हाँ, 4 महीना ले चलबो। अच्छा, अच्छा, 4 महीना के लगभग ले एकर मन के भारत यात्रा हरे, तो काफी जबरदस्त एकरो मन के काम, सलाम करे लगही चार। भैया, तुहरे मन ले हमन सीखे हवन और तुमन ले हमन ला सपोर्ट मिलथे। आपो मन ला शायद हमर जो व्यूअर्स हे, तेकर ले सपोर्ट मिलथे। जी, जी, जी। मोर ना रिक्वेस्ट हे कि भैया के यूट्यूब चैनल हे, तेला सपोर्ट करा। जतका व्यूअर हे, ओमन तो करथा, घलाव अपन जतका रिलेटिव हे, जतका सदस्य हे, तेकरो मन तीरा जबरदस्ती करावा, मोबाइल छीन छीन के करावा। जी, जी, तो और ओकर लाल बटन ला गिरे करा, लात मार के घूसा मारा, जो करना हे करा। तो काफी जबरदस्त। और भैया, मैं अपन नाम जानूं भैया? मोर नाम भैया चीनू टंडन ही नाम हे मोर। अच्छा, चीनू टंडन। उसी नाम, वही नाम ले मोर नाम चीनू टंडन व्लॉग बने हवय। अच्छा, तो अपन मन के यात्रा के झन के हे? हमन, मैं अकेले करत हूँ। अकेलो करत हो। तो ये भैया जो है अकेले करत हे, वो सलाम एकर यात्रा ला, 4 महीना के जो यात्रा है और काफी जबरदस्त 4 महीना बिताना जो है बाहर में रह के, टेंट लगा के, खुद के टेंट लगाना, खाना पीना। और भैया के गाड़ी भी दिखाबो, देखो पूरा सारा सामान वगैरह है टेंट वगैरह के लिए। तो भैया ला जरूर सपोर्ट करो और भैया के चैनल में जाओ, अपन सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, जितना हो सके। अरे हो, बस्तर के मस्त मस्त झूमर आप मन ला एती देखे बर मिलही। काफी सुंदर आवाज एकर मन के। देख सकत हो, ये जो है आप मन ला मिलही 270 रुपये के हरे। काफी मस्त, काफी सुंदर आप मन देख सकत हो। काफी सुंदर व्यू। यहाँ ओरिजिनल जो है आप मन देखथो तुमा, जेला जानथन हमन ह गाँव म तुमा के नाम से, ओमा जो है कलाकृति करके लाइट लगाए गए हे, तो काफी सुंदर जो है ये लगत हे, आप मन देख सकत हो। तो जैसे तुमा ला आप मन देखथो घर में, तो तुमा वही तुमा हरे, और तुमा में जो मस्त कलाकारी करके लाइट लगाए गए हे, काफी सुंदर सुंदर जो है यहाँ आप मन ला बैग नजर आही। संगवारी हो, एक नया दृश्य आप मन ला देखे बर मिलही हमर ब्लॉग के माध्यम ले। अउ देखा तो गाड़ी मन में हमन हेलमेट रखथन, त हेलमेट ना सुरक्षा बर हमन गाड़ी में ताला नहीं लगान, त हेलमेट में ताला लगे हे। देखो मस्त तरीका ले ताला। तो ये देखो, एती हेलमेट हे, इसने रखा हे, लेकिन सुरक्षा हे, अपन अपन जिम्मेदारी बनथे, त ताला आप मन धर के चलो, कभी भी हताहत हो सकथे, चोरी बदमाशी। तो बढ़िया यहाँ काम करे गए हे और काफी सुंदर तरीका ले जो है, ए दे, एती तारा देखो, वाह, एक तारा अउ देखे बर मिलही। तो नवा नवा दृश्य एती। एती देखो, जोरिया वाला तीन ठन हेलमेट एके संघरा अउ तारा देवा हे उमा। तो काफी सुंदर दृश्य यहू हे, है ना? तो बढ़िया है, तो ऐसे होना चाहिए। हाँ, हाँ। अच्छा, तो संगवारी हो, बने रहू मोर ब्लॉग के साथ में। और आज के जो ब्लॉग रही, बस अतके ही रही। तो मिलबो हम लोग नेक्स्ट ब्लॉग के साथ में। जय जोहार, जय।